नावा नेल्लोर देशम तोरी जोहार। मंता माटातद इद 91 नंबरतद एपिसोड। मम मुन्ने निदेना माटाकिन नर्गे वेहताल, अड़के अड़के माटाकिन मम जाने मत्ताल मती, इद तेप्ता मंता माटा उचुर खास मिंदे। बारितके इयेता झंडा पंडुमता आजादीता 75 वर्ष पूरा कींता, मम सोबेतोम इदे ऐतिहासिक मोहकतोन ऊडनोड गवा बने मायमताल। भगवान माकी नक्कै बिड़िया मोहका इयमता, मीड़ बड़ आलचाट, मम गुलामीता वेलाते पुट्टी मतके अचोन, इद दिनता आलचोड़ माकिन बेले मन्नेर। गुलामीते बैद्ये पेसना तिप्पाल, गुलामीता बेड़ीते आजाद आयना आलचूड़ बेचोर बिड़िया मत्त बेने। दिन्नाल मम लाखों मूल देशेम तोरकिन आजादीता मैदे लड़े मायना, जूजाना, डोल्लाना ऊड़सोर मन्नेम। मम नरकोम तेदी बड़ सपुन ऊड़सोरेन मन्नेम की नावा हिंदुस्तान बेचोड़ आजाद आंता। आड़ मावा जीवनाते अदबड़ दिनाम वावेर की मम वंदे मातरम, भारत माता की जय इंजो केयोर ममा वायान पीड़ित मैदे मावा जीवा ईवेम। संगतरोरी 31 जुलाई इतके नेंडता दिनाम तेने मम सोबे देशेम तोर शहीद ऊधम सिंह जीनद शहादततोन मोड़ककाल। नन्ना ईसोन तोर सोबे महान क्रांतिकारी लोरकिन जोहार मोड़कमतान। ओर देशेम तमैदे जीवा इत्तोर। संगतरोरी नाकिन इद ऊड्स नेक्कै वेड़का वांता की आजादीता अमृत महोत्सव पंडुम ओन जन आंदोलन बने मायमता। सोबे क्षेत्र आड़ समाजता सोबे वर्गतोर माने इदेन संगे जुड़े मत्ता अड़के अड़के कार्यक्रमते कलियमतोर। ईसोन तदे ओन कार्यक्रम इद लेंसते सुरुते मेघालयतगा आसी मत्ता। मेघालयतोर वीर माने यू टिरोत सिंह जीनद पुण्य दिनामते नर्गे मुल ओनकिन सुरता कित्तोर। टिरोत सिंह जी खासी मेट्टातोन बचा कीसी तासलय आड़ अगता संस्कृति बतकाड़ता पोर्रो कोंडा वाटनिक अंग्रेज लोरकिन नक्कै विरोध कीसी मत्तोर। इद कार्यक्रमते नर्गे कलाकार लोर नक्कै नल कार्यक्रम तोहतोर। इतिहासतोन आड़ मुनेटा माटाकिन एजा कित्तोर। अगोन पंडुम लेकेतद बड़ कीसी मत्तोर। अदेनग मेघालयते महान संस्कृति बतकाड़तोन नक्कै नला तोहतोर। इंजतिना चुडुन आटो मुन्ने कर्नाटकतगा अमृता भारती कन्नडार्थी इंदान पेदेड़तदोन अभियानता बड़ा चला कीसी मत्तोर। अदेनगद राज्यमता 75 जागानगा आजादीता अमृत पंडुमतगा कलित्ता नक्कै बिड़िया बिड़िया कार्यक्रम कीसोर मत्तोर। अदेनगा कर्नाटकतोर महान स्वतंत्रता सेनानी लोरकिन सुरता कित्तोर, संगेन अगता साहित्यिक उपलब्धितोन बड़ा मुन्ने ततनात कोशिश कित्तोर। संगतरोरी इदे लेन जुलाईते ओन नक्कै नलता कोशिश उड़ानिक दोरकता, अदेना पेदेड़ आजादीता रेलगाड़ी आड़ रेलता स्टेशन। इद कोशिशता लक्ष्य इद की आजादीता लड़ाईते भारतता रेलता बुतातोन सोबेतोर पुन्नीड़ इंजो। देशेमतगा नर्गे इसोंताव रेलवे स्टेशन मिंदे, अव आजादीता लड़ाई संगे जुड़े मासी मिंदे। मीड़बड़ इव रेलवे स्टेशनकिन पुंज आलचितीर। झारखंडतगा गोमो जंक्शनकिन इंजे नेताजी सुभाष चंद्र बोस जंक्शन पेदेड़ते जाने मायमतोड़। पुत्तिड़की बा, बारितके इदे स्टेशनतगा कालका मेलतगा उद्दी मंजी नेताजी सुभाष चंद्र बोस अंग्रेज लोरकिन गत्ती अनिक सफल आसी मत्तोर। मीड़ सोबेतोर लखनऊता बोकते मंदान काकोरी रेलवे स्टेशनता पेदेड़ बड़ केंजतिरे बेने। इद स्टेशनता संगे राम प्रसाद बिस्मिल आड़ अशफाकुल्ला खान लेकेतोर वीर लोरा पेदेड़ जुड़े मासी मंदे। इग रेल दायनोड़ अंग्रेज लोरा खजानातोन लूट कीसी वीर क्रांतिकारी लोर अंग्रेज लोरकिन अपुन ताकोत्तोन तोहच मत्तोर। मीड़ बेचुड़वेन तमिलनाडुतोर मानेड़ा संगे वेहतके अचोन मीकिन तुतुकुड़ी जिलाता वांची मड़ियांची जंक्शनतोन पुंदनिक दोरकिता। इद स्टेशन तमिल स्वतंत्रता सेनानी वांचीनाथन जीनद पेदेड़ते मंदे। इद अदे जागा अग 25 वर्षात्ता रोर लेयोर वांची अंग्रेज कलेक्टरकिन सजा ईसी मत्तोर। संगतरोरी ईसोन पेदेड़तोर नर्गे मुल मिंदेर। देशेमता 24 राज्यनगा ईसोनतावे 75 रेलता स्टेशनकिन सुरता कित्तोर। इव स्टेशनकिन नक्कै नला चकचका कियमतोर। अवेनगा नर्गे कार्यक्रमी बड़ आयमता। मीकिन बड़ समया तेंडी मंजी मीवा बोकते मंदान ईसोनता ऐतिहासिक पेदेड़ता स्टेशनकिन उड़निक दायवाले। मीकिन आजादीता आंदोलनता ईसोन इतिहासतोन पुंदनिक दोरकिता की अवेन मीड इंजेवना पुनवीर। नन बोकते मंदान स्कूल पेकोड़किन निवेदन किंतान, गुर्जिलोर्क निवेदन किंतान कि तमवा स्कूलतोर चुडला चुडला पेकोड़किन पोइस स्टेशनकिन उड़लय अन्नीर। आड़ अवेना माटाकिन पेकोरकिन केल्लीर समझा कीवीर। नावा नलोड़ देशेम तोरी आजादीता अमृत पंडुम ते 13 तारीख तिना, 15 तारीख एवना और नक्कै नलता बूता कियनद। सोब्बे लोना तग तिरंगा, लोना लोना तग तिरंगा। ईद समयाते कली मंजी 13 तिना 15 अगस्त एवना मीड मीवा लोना तगबड़ तिरंगा झंडा पैरा कीमुट। तिरंगा माकिन ओंडोय कट कींता, माकिन देशेम तमैदे नल्ला बूता कियनिक नेरसी कींता। नावादोंड केतनाय माटा मंदे की 2 अगस्त तिना 15 अगस्त एवना मम सोबेतोम मावा सोशल मीडिया प्रोफाइल तगा तिरंगा झंडातोन बड़ा वाटा पड़दिताल। मीड पुत्तिरे की बाकी मती 2 अगस्त नेटेन मावा तिरंगा झंडा तद बड़ा ओन विशेष संबंध मिंदे। अद्दे दिनाते पिंगली वेंकय्या जीनाद पुट्टुल दिना मंदे। वोरे मावा तिरंगा झंडातोन डिजाइन कीसी पाड़तोर। नन ओनकिन आदोरते मोड़कमतान। मावा राष्ट्रमता झंडाता माटाकिन वेहचोरेन नन महान क्रांतिकारी मैडम कामाकिन बड़ा सुरता कियमतान। तिरंगा बेले मंदावाले अद्दे केच मत्ता। संगतरोरी आजादीता अमृत पंडुमता मोकते आयनाव इव सोब्बे बूताना नक्कै बिडिया संदेश इद्दे की मम उमके देशेम तोम अपुन बूताकिन ईमानते कियावाले। अचुटेने मम्मा ओर सोब्बे आजादीता वीर लोरकिना सपुनतोन पूरा किया पड़दिताल। ओराव सपुनता भारततोन पाड़ा पड़दिताल। अदेनके मावा वायना 25 वर्षता इद अमृत वेला सोब्बे देशेम तोरा मैदे नक्कै बूता कियना वेला। देशेम तोन आजाद कियनिक मावोर वीर लोर माकिन इद जिम्मेदारी बूता ईसी अत्तोर। आड़ माकिन इदेन नक्कै नला ईमानते कियनद। नावा नलोड़ देशेम तोरी कोरोना बीमाड़ीता संगे बड़ा मनवा लड़ाई चले मायमता, गुल्ले दुनिया इद बीमाड़ संगे जूझमता। समग्र स्वास्थ्य इंदनगा नर्गे तोरा मन अत्तांके इदेनगा नर्गे सहायता दोरकमता। मम सोबेतोम पुत्तोमे की इदेनगा भारतता पारंपरिक तरीका नक्कै नल काम वायमता। कोरोनाता लड़ाईते आयुष विभाग इदेना दुनियाता लोपा नक्कै नल बूता कित्ता। दुनिया मेंटतगा आयुर्वेद दवाई आड़ भारतता दवाईतोन नर्गे मन कियमतोड़। बाड़ितके आयुष विभागते इदेना नक्कै नल रिकार्ड उड़निक दोरकमता। आड़िद नक्कै नल माटा की इद क्षेत्रते बड़ा नर्गे पूना स्टार्टअप बूता आयमता। इंजी इंजेन ओन ग्लोबल आयुषते पूना निवेश निर्यातता माटा केंजनिक दोरकता। मीड जाने मासी आलचितीर की इदेनग कम ते कम 10,000 करोड़ रुपया वाटनोड़ बड़ तियार मिंदेड़। वेंडे ओन बिड़िया माटा इद की कोरोना वेलाते दवाईता पोदला मेहकनद बड़ नक्काय पेर्सता। इद नक्काय नलतद बूता। संगतरोरी देशेम रकरकताव मत दवाईता पोदला आड़ जड़ी बूटी दवाईताव नक्काय नल कोशिश अत्ता। इंजे इंजे जुलाई लेंजे तेने इंडियन वर्चुअल हर्बेरियम इंदनद मोदलत्ता। इद माटतद उदाहरण की मम बेले डिजिटल वर्ल्डतुन अपुना मूल मड्डानग जुड़े मायनिक कींताल। इंडियन वर्चुअल हर्बेरियम संरक्षित कीसी तास्ता पोदला इतके प्लांट पार्ट्सता डिजिटल छापतनद ओन नक्काय नलता संग्रह मंदे। अद वेबसाइट तगा फ्रीते उड़निक दोरकिता। इद वर्चुअल हर्बेरियम तगा इंजे लाखते बड़ दीबे दिनसी आड़ अवेना संगे जुड़े मत्ताव वैज्ञानिक जानकारी मंदे। वर्चुअल हर्बेरियम तगा भारतता बोटानिकल डाइवर्सिटीता ओन फोटो बड़ उड़ना आंता। नाकिन भरोसा मिंदे की इंडियन वर्चुअल हर्बेरियम भारतता गुपा जाकिना पोर्रो रिसर्च बुता कियनिक ओन नक्काय नलता अर बने मत्ता। नावा नलोड़ देशेम तोरी मंता माटाते मम अटकेन देशेम तोरा ईसोन सफल अत्ता माटाकिन संगाड़ वेहतिताल अव मनवा मोकोमते वेड़का ततिता। बेद्दय वेण्णल सपाल अत्ता बूताता वेसुड़ केंजनात के अचोन मावा मनते नक्कय नल वेड़का वसिता। अदेन मम्मा नक्कय नल इंजोके तितोम। मावा किसान लोर नेन्नाड़ उर्वे नेई पुटी कियाना बूताते बड़ा नक्कय पेदेड़ गड़समतोर। उर्वे नेई गड़सना बूताते मावोर किसान लोरा बतकाड़ बड़ा बदले मायमता, नल्ला आयमता। ओरा गड़सना बड़ा पेरसमता। हरियाणा तगा यमुना नगर ते ओरतुर उर्वे नेई पुटी कियनोड़ मंदेड़ सुभाष कंबोज जी। सुभाष जी वैज्ञानिक तरीकाते उर्वे पोरपना ट्रेनिंग नेर्सतोर। तन्ना पेरके ओर आरु डब्बाते उर्वे पोरपना काम तेने सुरु कीसी मत्तोर। नेंड ओर कम ते कम 2000 डब्बा नगा उर्वे पोरपी मंजी नेई गड़समतोर। ओनद उर्वे नेई नर्गे राज्य नगा दायमता। जम्मूता पल्ली नार तगटोर विनोद कुमार जी 1500 ते बड़ दीबे कॉलोनी नगा उर्वे पोड़पमतोड़। ओर नीरे रानी उर्वे पेदेड़ता पोरपनद ट्रेनिंग करित्तोर। इद बूताते ओर वर्षात 15-20 लाख रुपया गड़समतोर। कर्नाटक तोर ओरतोर किसान मिंदेर मधुकेश्वर हेगड़े जी। मधुकेश्वर जी केत्तोर की ओर भारत सरकार तिना 50 कॉलोनी ता मैदे सब्सिडी पोइस मत्तोर। नेंड ओन्नगा 800 ते बड़ दीबे कॉलोनी मिंदे, आड़ ओर नर्गे टन उर्वे वमितोड़। ओर तम्व बूताते पुन पुन तरीका कित्तोर, आड़ ओर नेंडुम उर्वे, तुलसी उर्वे, नेल्ली उर्वे, लेकटाव बड़ उर्वे पाड़मतोर। मधुकेश्वर जी उर्वे नेई पुटी कियनद इद नीवा पुन पुन तरीकाते नक्कय सफल आयमतोर। संगतरोरी मीड़ सोबेतोर पुत्तिड़े की उर्वे नेईत्ता मावा पारंपरिक स्वास्थ्य विज्ञान ते बेच्चोर बूता मिंदे। आयुर्वेद ता ग्रंथ नगा उर्वे नेईतुन अमृत इंजो बड़ केत्तोर। उर्वे तितके अचोन रूस मंता, संगेन वेमाड़कीन बड़ जुई कींता। उर्वे पुटी कियना नेंड नक्कय पेरसमता, नल्ला विषयकीन पोड़े मायनोड़ लेयोर बड़ा इद रोजगार तोन कियनीक मुन्ने वायमतोर। ईसोन तोरे ओरतुर लेयोर मिंदेर उत्तर प्रदेश ता गोरखपुर तोर निमित सिंह। निमित जी बीटेक पोड़े मत्तोर, ओन बाबाल बड़ डॉक्टर काम कियमतोड़ मती, पोड़े मासी बड़ नौकरी ता जागते निमित जी रोजगार धंधा काम कियनद आल्सतोर। ओरिंजे उर्वे नेई पुटी कियनद बूता सुरु कित्तोर। उर्वे नेई बेले मिंदे अदेन जांचा कियनीक लखनऊ तगा तमवदोन जांचा केंद्र लेब बड़ पाड़तोर। निमित जी इंजे उर्वे नेई आड़ उर्वे गोंगा तद मोम ते नल्ला कमाई गड़समतोर। आड़ दुसर दुसर राज्य नगा अंज किसान लोरकिन बड़ा नेरसी कियमतोर। ईसोन तोन लेयोर मेहनत तेने नेंड देशेम इच्चोर बिड़िया उर्वी पुटी कियना देशेम बने मायमता। मीकिन जाने मासी वेड़का वाता की देशेम तिना उर्वे तोन दुसर देशम किन लोह तनद बड़ा पेरस्ता। देशेम नेशनल बी कीपिंग आड़ हनी मिशन पेदेड़तद अभियान बड़ चला कित्ता। किसान लोर नक्कय मेहनत कित्तोर, आड़ मावा उर्वे नेई देश दुनिया तगा एवदमता। इंजे इद बूताते इंका बिड़िया बूता आयनाद मिंदे। नन्ना आलचमतन की मावोर लेयोर इव मोहकाकिन संगे कलिyi अवेन लाभाम पोयीर आड़ पूना आयना तान मुन्ने तव्वीर। नावा नल्लोड़ देशेम तोरी नाकिन हिमाचल प्रदेश ते मंता माटा केंजनोड़ श्रीमान आशीष बहल जी नद ओन चिट्टी दोरकता। ओर तम्वा चिट्टी ते चंबा तद मिंजर करसाड़ता माटाकिन रास्तोर। जोन्ना नद पुंगाड़तुन मिंजर इंजोर केतितोड़। जोन्ना नग पुंगार पेसित के अचोन मिंजर करसाड़ माने मातोर। आड़ अद करसाड़ते देश दुनिया तोर मुल अदेन ऊड़नीक वांतोर। इंजे मिंजर करसाड़ तद वेला चले मायमता। मीड़ हिमाचल प्रदेश तिरगानिक अत्तिरितके अद करसाड़तोन ऊड़नीक चंबा दाया पड़दितीर। चंबा इचोर सोक नल्ल मिंदेकी अगता पाटा नग अटकेन केत्तितोर। चंबे इद दिन ओणा कने महीना रेणा। इतके बेनोवेन ओंडोय दिना मैदे चंबा वातोर, अदेन सोक्तुन ऊड्स लेंजमेंट अगा मंज दातोर। संगतरोरी मनव देशेम तगा करसाड़नद बड़ ओन्नकय बिड़िया सांस्कृतिक महत्व मिंदे। करसाड़ मनकिन मावा मंतुन जोड़ा कींता। हिमाचल तगा मुसुर कालाम पेरके पंटा पंडितके अचोन अचुटे सितंबर लेंजते शिमला, मंडी, कुल्लू आड़ सोलनते सैरी सैर इंदन पंडुन मानेम आतोर। सितंबर लेंजते जागरा इंदन बड़ वायनद मिंदे। जागरा ता करसाड़ नगा महासु देवुड़तोन पूजा कीसी बीसु इंदन पाटा पारितोर। महासु देवुड़ता इद जागरा हिमाचल ते शिमला, कन्नौर आड़ सिरमौर ता संगे संगे उत्तराखंड तगा बड़ माने मातोर। संगतरोरी मावा देशेम तगा अड़के अड़के राज्य नगा आदिवासी समाज तोरा बड़ नरगे पारंपरिक करसाड़ आंता। इवे नग चुडुन करसाड़ आदिवासी संस्कृति बड़ जुड़ेम आसी मंदे। चुडुन आदिवासी इतिहास आड़ मुनटिना चले मायनद हिसाब ते कली मिंदे। बेलेत के मीकिन बेचुड़े मोहका दोरकित के तेलंगाना तद मेडारम ते आयनद नालु दीना तद सम्मक्का सारलम्मा जात्रा उड़निक अन्नुट। अद करसाड़तोन तेलंगाना ता महाकुंभ इंजोड़ बड़ केतितोर। सारलम्मा जात्रा रेंड आदिवासी मुत्ते सम्मक्का आड़ सारलम्मा तोन पूजा कियानिक मैदे माने मातोर। इद तेलंगाना तगान अयो छत्तीसगढ़, महाराष्ट्र आड़ आंध्र प्रदेश तोर कोया आदिवासी समुदाय ता मैदे आस्था ता केंद्र बने मत्ता। आंध्र प्रदेश ते मारी दम्मा ता करसाड़ ज्येष्ठ आमुस तिना आषाढ़ आमुस एवना चले माता। आड़ अगतोर आदिवासी समाज तोर अदेन शक्ति पूजा ता संगे जोड़ा कीसी मोड़कितोड़। अगान पूर्वी गोदावरी ता पेद्दापुरम तगा मरिदम्मा मंदिर बड़ मिंदे। इलेकेन राजस्थान तगा गरासिया जनजाति तोर वैशाख शुक्ल चतुर्दशी वेला ते सियावा ता करसाड़ मनखा रो करसाड़ गुड़ी तोड़। छत्तीसगढ़ ते बस्तर ते नारायणपुर ता मावली करसाड़ बड़ नक्काय खास मंता। दगेरेन मध्य प्रदेश तग भगोरिया करसाड़ बड़ नक्काय नला आंता। केति तोड़की भगोरिया मेला करसाड़ राजा भोज ता वेला ते मोदोलासी मत्ता। अचुटे भील राजाल कासु मरा आड़ बालुन तम्वा तम्वा राजधानी ते अंडदाम इद्देन मोदोल कीसी मत्तोर। अचुड़तिना नेंडेवना इव करसाड़ नक्काय वेड़कते माने मातोर। इलेकेन गुजरात ते तरणेतर आड़ माधोपुर लेकटे नर्गे करसाड़ नक्काय पेदेड़ अत्ताव। करसाड़ इतके मनवा समाज, मनवा बतकाड़किन दुर्स कियाना भिड़िया सादानी। मीवा बोकते बड़ ईसोंताव नर्गे करसाड़ी आंताय बेने इंजे आधुनिक समयाते समाज ताव पांताव रीति ओंडोय भारत, निल्लोड़ भारत ता भावना तोन गट्टिंग कियानिक मैदे नक्काय जरूरी। मावर लेयोर किन इदेन संगे जुड़े माया वाले आड़ मीड़ बड़ ईसोंता करसाड़ नग अन्नुट अगताव फोटो किन सोशल मीडिया तग बड़ लोहाट मीवा मन मत के अचोन बेदय खास हैशटैग तोन बड़ काम ते तता पड़ दितीर। इले कितके अव करसाड़ ता माटा किन दुसर तोड़ बड़ पुंदी तोड़। मीड़ संस्कृति मंत्रालय ता वेबसाइट तगा बड़ फोटो लोहता पड़ दितीर। वायना चुडुन दिना पेरके संस्कृति मंत्रालय तगा ओन करसनद बड़ सुड़ुवाया नद मिंदे। अग करसाड़ नद सोबेड़ नल फोटो लोह तोड़किन इनाम इयनद सुरु आता। मीड़ बड़ अन्नुट करसाड़ नगा वेलियाट अवेना फोटो किन लोहाट। नावा नेलोड़ देशेम तोरी मीकी नेजा मिंदे बेनेकी मंत माटाता ओन एपिसोड तग नन केच मत्तान की भारत तग खिलौना पाड़ान बूताते ओन बिड़िया पावर हाउस बनेम आयनद बल्लाम मिंदे। नन करसनद आड़ खेल ते भारत त पेदेड़ गड़सना तान बड़ वेहच मत्तान। भारत तग नाटे नग पाड़ाना खिलौना परंपरा आड़ प्रकृति तत लेकेन जुड़े मासी मिंदे। नन नेंड मीवा संगे भारत ता खिलौना ता सफल माटा किन केतितान। मावर लेयोर पूना स्टार्टअप इंदना बूता ता संगे मावा खिलौना पाड़ाना बूता नक्कैन लकीसी तोहतम तोर। इद बूता ते बेले सफल अत्तोर अदेन बेनोड़ वेंड आलचा वेन पड़वोड़। नेंड बेचुड़ वेन भारत खिलोनाता माटा वेहतके अचोन सोब्बे चेपानाके वोकल फॉर लोकल इतके नाटेनग पुटना जाकिता माटा केंजनिक आंता। मीकिन इद पुंज नल लगे माता की भारत तगा इंजे दूसर देशम तिना वायना खिलोनाता संख्या नक्कै कम मायमता। मुन्ने 3000 करोड़ ते बड़ दीबे खिलोना दूसर देशम तिना वासोर मत्ता मती इंजे 70 प्रतिशत कम मत्ता। आड़ वेड़कतत माता इदे समयतेने भारत दूसर देशम तोर्क 2600 करोड़ रुपया ते बड़ दीबे मोलता खिलोनाकिन दूसर देशम तोर्क लोहत्ता। मुन्नितके 300-400 करोड़ रुपया तव खिलोना भारत तिना दूसर देशम लोहचोर मत्ताल इंजे मीड़ पुंदाई मुंतिड़की कोरोना वेलतेने इद बूता अत्ता। भारत खिलोना पाड़ान बूताते नक्कै नल पेदेड़ गड़समता। भारत तग खिलोना पुटान जागा नगा इंजे पौराणिक मुनटा वेसुड़ आड़ संस्कृति ते जुड़े मत्ता खिलोना पाड़मतोर। देशेम तग जागा जागा नगा खिलोना पाड़ानाव क्लस्टर मिंदे। खिलोना पाड़ान चुडला चुडला उद्योगी मिंदे, अवेनकी नक्कै लाभा मायमता। इव चुडला उद्योग नगा पाड़ताव खिलोना इंजे दुनिया मेंडते सोबे जागा नग दायमता। भारत तग खिलोना पाड़नोड़ विश्वत प्रमुख ग्लोबल खिलोना ब्रांड त संगे कली बड़ा बूता कियमतोर। नाकिन इद बड़ मन वत्ता की मावा स्टार्टअप सेक्टर बड़ा खिलोना ता बूताते नक्कै धियान इयमता। ओर इद क्षेत्र तग बड़ा नर्गे नलता बूता बड़ कियमतोर। बेंगलुरु तग सूमी खिलोना पेदेड़ता पूना बूता खिलोना पाड़ाना काम ते मुन्ने वायमतोर। गुजरात तग आर्किड्स कंपनी AR best place cards आड़ AR best company वेसुड़ नद पुस्तकी पाड़मता। पुणे ता कंपनी फनवेशन पोड़े मायना तरीकाता खिलोना आड़ एक्टिविटी पजल्स इंदना संगे विज्ञान ता टेक्नोलॉजी आड़ गणित विषय ते फेकोर की नल समझा कियना खिलोना पाड़ाना काम कियमता। नन खिलोना पाड़ाना बूता तगा नक्कै नल बूता कियनोड़किन नर्गे नर्गे बधाई इयमतान। वराट मम सोबेतोम कलिyi भारत ता खिलोनाकिन गुल्ले दुनिया ते एवी कियकाल। इदेन संगेन नन्ना लोना तोर बिडियोरकिन सोबेतोरकिन निवेदन बड़ कियमतान, दीबे दीबे भारत ता खिलोना पजल्स करसना दे खिलोना ते नेरसनाव खिलोनांगे अस्सना। संगतरोरी स्कूल ता कक्षा आयिर की करसना बयिल आयिर नेंड मावोर लेयोर सोब्बे क्षेत्र नग देशेम ता पेदेड़ गड़समतोर। इदे लेंज ते पीवी सिंधु सिंगापुर ओपन तगा तमवा अंडम तद मेडल जिड़ता। नीरज चोपड़ा बड़ा नक्कै नल्ला करसी मंजी वर्ल्ड चैंपियनशिप तगा सिल्वर मेडल जिड़तोर। आयरलैंड पैरा बैडमिंटन इंटरनेशनल तगा बड़ा मावोर खिलाड़ीलोर 11 मेडल जिड़तोर आड़ देशेम ता मान तोन पेरसी कित्तोर। रोम तगा अत्तद वर्ल्ड कैडेट रेस्टलिंग चैंपियनशिप तगा बड़ भारत तोर खिलाड़ीलोर नक्कै नल्ला करसतोर। मावोर खिलाड़ी सूरज ग्रीको रोमन इवेंट तगा नक्कै नल पेदेड़ गड़सतोर। ओर 32 वर्षा ता पेरके इद करसना ताना सोन तद मेडल जिड़तोर। खिलाड़ीलोड़ मैदे इद लेंज नक्कै नल मत्ता। चेन्नई तगा 44वें शतरंज ओलंपियाड मावा देशेम तगा आयमता इतके मावा पेद्देड़ नेक्काय पोर्रो अत्ता। 28 जुलाई नेटेन इद टूर्नामेंट मोदोल अत्ता। आड़ नाकिन अदेनगा सुरु आयना मोहकते कल्याणन मोहका दोरकता। अदे नेटेन यूके तगा कॉमनवेल्थ करसनद मोदोल अत्ता। लेयोरा दुर्स्ते निंता भारतीय खिलाड़ीलोर अगा अंजी करसनिक तियार मिंदेर। नन सोबे खिलाड़ीलोरकिन देशेम तोर सोबे मुल ताकेड़ नरगे शुभकामना इयमतन। नाकिन इद माटाते बड़ नकाय वेड़का मिंदे की भारत फीफा वर्ल्ड कप करसनद बड़ 17 वर्षाताव फीकिनद खेल बड़ भारत तगन आयनद मिंदे। इद टूर्नामेंट अक्टूबर लेंज त वेलातेने मोदोल आता। इद करसना तनग्गा देशेम तगा मेयाड़किन वेड़कतुन पेरसिकिंता। संगतरोरी चुडुन नेटेन मुन्नेने देशेम तगा 10वीं आड़ 12वीं कक्षा तद रिजल्ट वत्ता। अत्ता, अद परीक्षा ते पास अत्तर ओर सोबे पेकोड़किन, पिकीकिन बधाई यमतन। ओर नेक्के मेहनत कीसी पास अत्तोड़, महामारी बेमारता मैदे अत्ताव 2 वर्षा नक्कै तिप्पालते मत्ता, अव तिप्पालता नड्डुम बड़ मावोर लेयोर नक्कै नेला बुता कीसी तोहत्तोर। नन ओर सोबे तोर्क वायनद भविष्य नेला ईर इंजो केतमतन। नावा नेलोर देशेम तोड़ी, नेंड मम्मा आजादीता 75 वर्षता माटाकिन, देशेमता नर्गे माटाकिन संगे मम्मा वेहतना सुरु कीसी मत्तोम। वायना समयते मम्मा वेंडे कलित के अच्चोन, अचुटे मावा वायनाद 25 वर्षता यात्रा बड़ सुरु आसी मंता। मावा लोना तगा आड़ मनवोरा लोना तगा मनवा तिरंगा फैरे मय्यीर, इदेन मैदे माकिन काम कियनाद, मीड इद तेप झंडा पंडुम बेले मानेम कित्तीड़, बेले बेले मानेम अत्तीड़, अवेन नाकिन जरूरी लोहाट। वायना समयाते मम इद अमृत पंडुता अड़के अड़के रंगीना माटाकिन वेंडे वेहतकाल अद वेलायवना नाकिन आज्ञा ईमुट। नर्गे नर्गे धन्यवाद।